नमो वयं वै श्रवणाय कुर्महे तवे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः आनन्दकर्पूरमङ्गलनीराजनं दर्शयामि नमः रक्षान्धारयामि नमस्करोमि हर हर नमः पार्वती बतये हर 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 महादेव शिवने पोट्री எந்நாட்டவர்க்கும் இறைவா போற்றி போற்றி நற்றுணையாவது நம சிவாயமே சிற்றம்பலம் தில்லை அம்பலம் ब्रह्मणस्वद आनस्तन्मन्नोदिविष्टे दशादनं स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपते वरवद सर्वजनम् एव समाने स्वाहा स्वाहा ॐ गणानान्त्वा गणपतिगं ववामहे कविं कवीनामुपवक्तवस्तवं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्वद आनस्तन्मन्नोदिविष्टे दशादनं स्वाहा स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपते वरवद सर्वजनम् एव समाने स्वाहा स्वाहा ॐ गणानान्त्वा गणपतिगं ववामहे कविं कवीनामुपवक्तवस्तवं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनस्तन्मन्नोदिविष्टे दशादनं स्वाहा गं गणपते स्वाहा एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपते वरवद सर्वजनमेव समाने स्वाहा स्वाहा एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपते वरवद सर्वजनमेव समाने स्वाहा स्वाहा पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपते वरवद सर्वजनमेव समाने स्वाहा स्वाहा पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं पूर्णाहुतिरुत्तमं ज्योति सर्वं वै पूर्णाहुतिः पूर्णमदः प्रतिष्ठति पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते वशिष्यते सर्वं वै पूर्णमङ्गले स्वाहा ॐ शान्ति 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 बोलो गणपति भगवान की राजा रामचंद्र भगवान की सदाशिव मूर्ति की ఏడుకొండలవాడ వెంకటరమణ గోవింద గోవింద सहना भवतु सहनो पुनक्तु सह वीर्यं करवामहे तेजस्विनावधीविद्विषावहै ఓం శాంతి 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 ఓం నమ శివాయ ओम नमः शिवाय ఓం నమ శివాయ ओम नमः शिवाय ఓం నమ శివాయ ओम नमः शिवाय ఓం నమ శివాయ మా రా గుడి చుట్టండి అందరూ రా వెనకాల రా ఓం నమ శివాయ ओम नमः शिवाय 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 ఓం నమ శివాయ ओम नमः शिवामहे कपिं कपीनामुपवक्तवस्तवं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्वदानस्तन्मन्नोतिविष्टे दशादनम् ॐ नमो व्रातपते नमो गणपति नमः प्रदपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुदाय श्रीवरदमूर्तये नमो नमः आनन्दाभिषेकानि समर्पयामि नमः भूर्भुवस्वः दक्षविदुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् प्रातपते नमो गणपते नमः प्रदपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुदाय श्रीवरदमूर्तये नमो नमः बोलो गणपति भगवान की जय बोलो गणपति भगवान की जय वरसिद्धि विनायक मूर्ति की वरसिद्धि विनायक मूर्ति की ओम नमः शिवाय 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 Om Namah Shivaya. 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 भावं विघ्नान भावं विघ्नराजान भावं धूमकेतवे भावं गणाध्यक्षान भावं भारतंकार भावं हेरंबान भावं कर्तपूर्वजान भावं महागणपते भावं सिद्धिगणपते भावं देवगणपते भावं वैराग्य गणपते भावं ज्ञान गणपते भावं भेद गणपते भावं वक्रतुंड गणपते भावं
క్షేత్రప్రసాద గణపతే నమః ఓం తుల్య గణపతే నమః ఓం వీర గణపతే నమః ఓం జ్ఞాన గణపతే నమః ఓం లక్ష్మీ గణపతే నమః